हाँ बेच देस ये लाला ठाकुर के मान मर्यादा इज्जत ला। एक बात हमेशा याद रखबे, लाला ठाकुर हमेशा सर उठा के चलना सीखे, अउ तोर वजह से ये सर झुक जाए, अइसे कभी होन नइ देंव मैं। हाँ, तोर शादी होही अउ सिर्फ किशन के साथ होही। नहीं बाबूजी, नहीं, तोर पाँव पड़त हँव बाबूजी, अइसे बात मत कर। मैं वो लड़का बिना जी नइ सकँव बाबूजी, ओकर से मैं बहुत प्यार करथँव बाबूजी। अरे हट! ये तैं काय करत हस बाबूजी? कोनो अपन बाढ़े लइका ऊपर अइसे हाथ उठाथे का? तैं आज बीच में मत आ किशन, तैं आज बीच में मत आ। का बोलेस तैं? हाँ बाबूजी, ओकर बिना मैं जी नइ सकँव बाबूजी। अरे हट! खाली के ओ लइका, तेकर बिना जी नइ सकस तैं हा। अउ का ये लाला ठाकुर अपन मान मर्यादा इज्जत ला गंवा के जी पाही? अरे, का कमी रह गिसे मोर मया अउ दुलार में, बता? माँ, बाप, भाई, बहन, सबके मया अउ दुलार देंव तोला। मोला तो समझ नइ आत हे, कहाँ भूल होगे मोर परवरिश में। अरे, अच्छा से अच्छा खाना, अच्छा से अच्छा कपड़ा, अच्छा से अच्छा कॉलेज देंव मैं तोला पढ़े बर। अरे, अपन बेटा समझत रहेंव। अरे, बेटा से बढ़ के माने रहेंव तोला मैं हा। फेर मोला का पता रहिसे, अरे मोला का पता रहिसे कि जो कलंक एक बेटी लगाथे ना, वो बेटा कभू नहीं। अच्छा करत हस पूजा, अच्छा करत हस तैं। बाबूजी ला देख, कभी जिंदगी में ओकर आंख में आंसू देखे रहे तैं? आज तोर वजह से, आज तोर वजह से वो फूट फूट के रोवत हे पूजा। बस किशन, बस। एकर नसीब में केवल तैं लिखास किशन, तैं। एक बात हमेशा याद रखबे, तोर नसीब में तो केवल किशन लिखा हे अउ तोर शादी किशन के साथ ही होही। बाबूजी, नहीं। बाबूजी, प्यार करना कोई गुनाह तो नोहे ना? अरे हट! ये देखत हस किशन, आज ये लइका अतका बड़े होगे कि अपन बाप के साथ जुबान लड़ात हे। तोर नजर में प्यार करना गुनाह नोहे ना? हाँ, नोहे गुनाह। लेकिन कभू प्यार के मतलब भी समझे हस तैं हा? अरे प्यार तो होथे माँ बाप अउ संतान के बीच। अरे प्यार तो होथे भाई अउ बहन के बीच। लेकिन जे प्यार के बारे में तैं बोलत हस ना, ये समाज के सबसे बड़े कलंक हरे। नहीं बाबूजी, नहीं, नहीं। बचपन से आज तक तोर हर जिद पूरा करत आवत हँव ना बेटी, तेकर सेती आज मोला ये दिन देखावत हस तैं। लेकिन बस, आज से तोर कॉलेज जाना बंद। नहीं बाबूजी। घर से निकलना बंद। नहीं। ये किशन, बुला पंडित ला। तोर शादी तो आज अउ अभी करवाहूँ मैं। ये कइसे कथो बाबूजी? पहिली पूजा ह तो मान जाए। कोई जरूरत नइ हे एला मनाए के। तोला बोल देंव ना, जा भीतरी डहर अउ तैयार हो जा। ठीक हे बाबूजी, तैं मोला कहत हस ना किशन के साथ शादी करे बर, मैं तैयार हँव बाबूजी, लेकिन ओकर घर में मोर डोली नहीं, अर्थी जाही बाबूजी, अर्थी। पूजा! ये का बोल देस बेटी, ये का बोल देस तैं हा? हाँ बाबूजी, वो लड़का बिना मैं जी नइ सकँव बाबूजी, ओकर से मैं बहुत प्यार करथँव बाबूजी, मोर बात ला मान ले। नहीं बेटी, नहीं। अरे पूरा दुनिया में तोर सिवाय मोर कोन हे बेटी, मोर कोन? अरे तहीं नहीं रहे त मैं जी के का करहूँ? नहीं बाबूजी, नहीं। बस बेटी बस, अब तोर आँख में अउ आंसू नहीं देख सकूँ पूजा, हाँ, नहीं देख सकूँ। ते चिंता झन कर बेटी, ते चिंता झन कर। ते जे लड़का के साथ कबे ना, उही लड़का के साथ तोर शादी होही बेटी। सच कहत हस बाबूजी, बाबूजी? ते जा बेटी, ते जा। मैं किशन ला मना लूँ पूजा, ते जा। किशन, बेटा किशन। त मोर का होही? नहीं किशन, नहीं। वाह बाबूजी वाह, का खेल खेले हस मोर जिंदगी के साथ में तैं। पूजा के शादी ल मोर साथ करे के वादा करे, अउ एक पल में मोर सपना ला चकनाचूर कर देस तैं। नहीं किशन, एक बाप के मजबूरी ला समझ किशन, एक बाप के मजबूरी ला समझ। ते चिंता झन कर बेटा, ते चिंता झन कर, मैं तोर तनखा डबल कर दूँ किशन, डबल कर दूँ। अरे! तैं मोर तनखा ला डबल करबे बाबूजी? अरे जे जमीन जायदाद ला मैं अपन समझ के संभाल के रखे रहेंव बाबूजी, पाई पाई के हिसाब देंव मैं तोला, एक पैसा के एती के ओती नहीं करेंव मैं यार। आज तैं मोर मेहनत, मोर विश्वास के ये फल देस तैं मोला। मैं कभू जिंदगी म नहीं सोचे रहेंव बाबूजी कि तैं मोर साथ अतना बड़े दगाबाजी करबे कहिके। पूजा, मैं तो तोर प्रेम के पुजारी हो गेंव पूजा। एक तू ही वो लड़की है जिसे मैं प्यार करता था। लाला, आज से किशन किशन नहीं रहि गे, आज से किशन, किशन पुजारी बन गे। किशन पुजारी, अब पड़ जाएगा सब पे भारी। किशन पुजारी अब बन गया दौलत का पुजारी। लाला ठाकुर, तैं मोर साथ दगाबाजी करेस ना, अब देख ये दगाबाजी के बदला किशन पुजारी कइसे चुकाथे तेला। याद रखबे लाला, किशन पुजारी वो बीमारी हे लाला, जेला कोनो एक बार हो जाए ना, तो वो जिंदगी भर पछताथे। लाल जोड़े में चल दी मुझे छोड़कर, मेरी बचपन जवानी को तोड़कर। लड़ तो सकता था दुनिया से मैं तेरे लिए, मेरी किस्मत में न थी शायद तुम्हें। वफा नाराज़ आई, तुझे वो हरजाई। वफा नाराज़ आई, तुझे वो हरजाई। मुझे वो बेवफा जरा ये तो बता, मुझे वो बेवफा जरा ये तो बता, तूने आग वो कैसे लगाई? वफा नाराज़ आई, तुझे वो हरजाई। वफा दौलत के नशे में तूने मुझे नजरों से अपनी दूर किया। मेरे प्यार का शीश महल तूने एक पल में चकनाचूर किया। मुझे दे गई गम ऐसे करके सितम, मुझे दे गई गम ऐसे करके सितम, तूने मेरी वफा ठुकराई। वफा रासाई, तुझे वो हरजाई। वफा रासाई, तुझे वो हरजाई। वफा रासाई, तुझे वो हरजाई। हेलो, जी हाँ, थोड़ा सा दर्शक दीर्घा से और मंडली से क्षमा याचना चाहूंगा कि हमारे बीच में चल सियान, बेटा फोन लगाय रहिस या, आहूं कहिके, अतिक बेर ले नइ दिखत हे या। रस्ता त अब तक तो आ जाना चाहिए भाई, ओला है नहीं। हाँ भैया। चल संगवारी हो, पूजा ला बोल के गांव में तो आ गे हंव मैं ह, लेकिन जइसे गांव में आहूं, मोर मन बार-बार पूजा के तरफ काबर जात हे? हेलो। कहीं ओकर साथ कोई अनहोनी तो नइ होत हे? अरे नहीं, मोला जतना जल्दी हो सके ना, माँ बाबूजी से पइसा लेके वापस शहर पूजा के पास जाय लगही, तभे बनही। अब गांव में आ गे हंव, घर तरफ मोला चलना चाहिए। माँ, बाबूजी, वाह। ये बाबूजी। बेटा अजय। माँ, पाँव परत हंव माँ। बेटा, खुशी रह मोर लाल। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी रह गा। बाबूजी, तोर तबियत तो ठीक हे ना गा? सब बढ़िया हे बेटा, सब बढ़िया हे। घर दुवार, खेती खार, सब कुशल मंगल से तो हे? भगवान के कृपा से सब बढ़िया हे बेटा। माँ। हाँ बेटा। तोर तबियत ठीक हे ना माँ? बने हंव बेटा, बने हंव गा। बाबूजी। हाँ। मैं खबर भेजवा रहे हंव कि मोर कॉलेज के परीक्षा नजदीक आ गे हे, अउ ओकर फीस ला जमा करना हे। हाँ बेटा। पिछले बार आप मन मोला जतना पइसा दे रहे हो ना, वो सब खतम हो गे, तो पइसा के व्यवस्था हो गे होही, मोला दे देतेव। जतना जल्दी हो सके ओतना जल्दी वापस शहर जातेंव मैं ह। कइसे गोठियाथस बेटा? एक तो कभू कभार शहर ले गांव में आए रथस, आए नइ रहस अउ जाए के बारे में सोच जा रथस। अच्छी बात नइ हे बेटा, आहस ना त रात ले रहि ले, काली चल देबे रे भाई। ओहो बाबूजी, अब गांव में रहूं, संगी साथी मन सन उहां घूमना, इहां घूमना, अरे पढ़ाई लिखाई तो होबे नइ करे। ओकरे पाय कहत रहेंव बाबूजी, पइसा मोला दे देतेव, जतना जल्दी हो सके शहर जातेंव, अब मन लगा के पढ़ाई करतेंव मैं ह। ले ठीक हे बेटा, रात ला नइ रहस ना, मत रह, लेकिन खाना ला खा ले, तेकर बाद जाबे बेटा। जिद मत कर बाबूजी, मोला शहर जाना हे गा, बस ह छूट जाही। अरे जिद तो तैं करत हस बेटा, बिना खाना खिलाए तो जाबे नइ करों मैं। ले ठीक हे बाबूजी, अतका जिद करत हस ना, खाना ल खा लेथंव, फिर शहर जाहूं मैं ह। ए सियनहिन, खाना दे दे वो। हाँ भैया। ए सियनहिन, आ तो, आ तो, आ तो, आ तो। का या, का या? ओ बेटा के ना बचपन में शादी बिहाव होय ते बात ला बता देबे रे भाई। लइका ला चैन से खान दे, तहन सब्बो बात ला बताबो सियान। अरे भुलाए मत, एक बार बर सुरता दिला तो। नइ भुलांव या, मोला बहुत बड़ शौक हे, नइ भुलांव सियान। देख दूसरइया लागही का बेटा ला। हाँ या। माँ। हाँ बेटा। बाबूजी, अब खाना ल खा डरेंव, पइसा ल मोला दे देव, शहर निकलहूं मैं ह। बेटा, तोर शादी के बारे में तोला। का कहे माँ? तोर शादी के बारे में। नहीं माँ, अभी शादी के बारे में मत बोल, मैं तोर मन के बात ला समझ गेंव। तैं कहत हस घर में बहू चाहिए कहिके? हाँ बेटा, हमला बहू चाहिए गा। बेटा, तोर माँ ह बात का कहना चाहत हे, पूरा बात ला सुन ले गा। बात ला सुन लेंव बाबूजी, अउ समझ घलो लेंव गा। अब घर के काम बूता करे बर माँ ला परेशानी होथे। हाँ बेटा। त घर में बहू चाहिए, इही कहत हे ना? हाँ बेटा। बाबूजी, अभी मोला जावन दे गा, आपसे वादा करत हंव मैं ह, अगले बार जब आहूं ना, आपके बहू ला अपन साथ में लेके आहूं मैं ह। पक्का ना बेटा? हाँ बाबूजी, अब पइसा ल मोला दे दे, शहर जाहूं मैं ह। ले ठीक हे बेटा, मन लगा के पढ़ाई करबे बेटा। हाँ बाबूजी, तहूं अपन ध्यान रखबे बाबूजी, मैं जावत हंव गा। पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह बेटा। माँ, पाँव परत हंव माँ। खुशी रह बेटा, खुशी रह मोर लाल। ए सियनहिन। का या? बेटा ला ओकर शादी बिहाव के बारे में बतात रहे। हाँ या। फेर बात ला पूरा सुनिस नहीं हे। हाँ या। फेर बहू ल लाहूं कहिके हे भाई। हाँ या, आही तहान हमर बहू ल लाही या। हमर बेटा हमर बात ला नहीं टारे सियान। त सुन ना सियानी, एक ठन बात अउ हे। का या? समधी महाराज के रस्ता देखत देखत अतना दिन हो गे। हाँ या। आवत नहीं हे। हाँ। तेकर ले मैं ही जातेंव का समधी महाराज? हाँ, जा न, बने कहत हस या। अउ दिन तिथि गौना उना के बात ला कर कुरा के आ जातेंव। हाँ या, जल्दी जाव, जल्दी करके आ जाबे या। ले बन जाही सियानी, मैं जात हों ना। हाँ। हाँ। चल, पूजा तो शादी बर मना कर दिस, लेकिन समझ सकथों किशन के दिल ऊपर का गुजरत होही तेला। लेकिन जो भी हो, किशन के पास से वो वसीयत ला मोला मांगे बर पड़ही। एक बार फेर समझाहूं मैं किशन ला। चलथों मैं किशन के पास। मोला जब जब सुरता सताथे, मन हंसथे गाथे रोथे। मोला जब जब सुरता सताथे, मन हंसथे गाथे रोथे। जीना होगे अब तो मुश्किल, जीना होगे अब तो मुश्किल, तोरे बिना रे, तोरे बिना रे, तोरे बिना रे, तोरे बिना रे, तोरे बिना रे। लाला, तैं मोर साथ दगाबाजी करेस ना लाला। अब देख, अब देख ये दगाबाजी के बदला कइसे लेथे किशन पुजारी ह तेला। अरे हाँ, तैं एक काम बहुत अच्छा करे लाला, ये वसीयत के कागजात ला मोर हाथ में देके, एमे तो तोर दस्तखत हो गे हे, अब मोरो दस्तखत हो गे हे। बस एक बार एमे पूजा के दस्तखत हो जाए, फेर सबो जमीन जायदाद मोर हो जाही। लाला, ये वसीयत के कागजात ला मांगे बर तैं जरूर आबे लाला, लेकिन ये वसीयत के कागजात ला तोला देबे नइ करंव लाला, देबे नइ करंव मैं। हाँ, चाहे एकर लिए मोला खून के नदिया ही क्यों ना बहा देना पड़े। हरामखोर किशन, हरामखोर! अरे जे थाली में खाएस तैं हा, उही थाली में छेद करे बर जावत हस। अच्छा, अउ तैं जो मोर साथ करे वो बहुत अच्छा करेस तैं हा। का गलत करेंव तोर साथ किशन, का गलत करेंव मैं तोर साथ? का गलती करे हंव बोलथस? पूजा के शादी ला मोर साथ करे के वादा करे रेहेस ना, कहाँ गे तोर वादा? देख किशन, पूजा के आंख में आंसू नहीं देख सकंव मैं, पूजा ला भूल जा तैं हा। ए! पूजा के आंख में आंसू मंजूर नहीं हे तोला, लेकिन ये किशन के आंख में आंसू मंजूर होगे तोला। देख किशन, तोर साथ बहस नहीं करना चाहंव मैं। तोला आखिरी बार बोलत हंव, वसीयत ला मोला दे दे किशन। अरे चल हट! ये वसीयत तो का, ये वसीयत के एक पन्ना भी नहीं दों मैं तोला। किशन! ए! उंगली नीचे करके बात कर लाला। अब औकात से बढ़ के बोलत हस किशन। ए! औकात के बात मत कर लाला। जे दिन किशन पुजारी अपन औकात में आगे ना, ते दिन तैं कहाँ रबे तोला खुद ही नहीं पता हे। अंजाम बहुत बुरा होही किशन। अरे अंजाम के फिकर नहीं हे किशन ला। अतना घमंड? हाँ हे मोला घमंड। अपन मेहनत ऊपर घमंड हे मोला, अपन भुजा ऊपर घमंड हे मोला, अउ घमंड रही। त ठीक हे, आज ये तोर घमंड ला चकनाचूर कर दूहूं मैं। हाँ। मोर घमंड ला चकनाचूर कर सके, अइसे दुनिया में कोई इंसान पैदा नहीं होय लाला। जब जेल के चार दीवारी में जाबे ना किशन, जिंदगी भर पछताबे किशन, जिंदगी भर। ये तैं बहुत बड़े गलती कर देस लाला, जो किशन पुजारी के गिरेवां पे हाथ रख देस तैं हा। अब तोला मोर से कोन बचाही लाला? कोन बचाही तोला मोर से? अरे पहले अपन आप ला तो बचा। लाला, मोर रास्ता के सबसे बड़े कांटा रहेस तैं हा। आज तोला अपन रास्ता से हमेशा, हमेशा के लिए हटा देंव। का बोले रहेस तैं कि किशन पुजारी कुछ नहीं कर सकी? देख, किशन पुजारी से कार से कार नहीं कर डरिस तेला। अरे हाँ, ये वसीयत के कागजात में मोला पूजा के दस्तखत कराना बहुत जरूरी हे। जब तक एमे दस्तखत नहीं होही ना, तब तक ये जमीन जायदाद मोर नहीं हो सके। पहिली एकर लाश ला ठिकाने लगाथों, ओकर बादे जाहूं मैं पूजा से दस्तखत कराए बर। लाला, तोर लाश ला त अइसे जगह में जाके गाड़हूं ना लाला, कि कुकुर घलोक सूंघत आही ना, तहू पार नहीं पाही। तैं तोड़े मोर दिल ओ, अब जीना मुश्किल ओ। मान ले तैं मोर मया, जान ले तैं ओ। मान ले तैं मोर मया, जान ले तैं ओ। मोला मया जतिक हवय गोरी तोर ले, मोला मया जतिक हवय गोरी तोर ले, तोला मया कहूँ होतिस ओतिक मोर ले। मोर दुख ला जान जाते, तैं मोला नहीं भुलाते। मोर दुख ला जान जाते, तैं मोला नहीं भुलाते। तैं मोर घर मा वो आते, मोर सपना ला सजाते। तैं मोर घर मा वो आते, मोर सपना ला सजाते। मोला तोर संग मया हे वो, मोला तोर संग मया हे ना। मोला तोर संग मया हे वो, मोला तोर संग मया हे ना। हीरा ला पखरा जाना, पखरा ला हीरा रे, तिही सेती मोर जिंदगी मा समा गे हे पीरा रे, तिही सेती मोर जिंदगी मा समा गे हे पीरा। ओ हीरा ला पखरा जाना, पखरा ला हीरा रे, तिही सेती मोर जिंदगी मा समा गे हे पीरा रे, तिही सेती मोर जिंदगी मा समा गे हे पीरा। होगे होही कुछु गलती गोरी मोर ले, होगे होही कुछु गलती गोरी मोर ले, तैं थोकुन तो कहे रहिते मोर ले। तोर घर मा मैं आतों, मैं तोला वो मनातों। तोर घर मा मैं आतों, मैं तोला वो मनातों। मोर गलती मान जातेंव, अउ किरिया कसम गोरी खातेंव। मोर गलती मान जातेंव, अउ किरिया कसम गोरी खातेंव। मोला तोर संग मया हे वो, मोला तोर संग मया हे ना। मोला तोर संग मया हे वो, मोला तोर संग मया हे ना। बाबूजी, ओ बाबूजी, जब मैं कॉलेज ले आथों, त मार पूजा पूजा कहिके चिल्लाथे। अउ आज हमर इहाँ बाबूजी दिखत नहीं हे। चल बाबूजी ला छोड़, अउ मैनेजर किशन तको दिखत नहीं हे। किशन, ओ किशन, ओ किशन। हाँ, का होगे पूजा? एती ओती काला देखत हस? अरे मजदूर मन ला देखत रहेंव पूजा। हाँ। काहे आज काम ज्यादा हे ना, लेकिन आज मजदूर मन ह कइसे नहीं आत हे पूजा, मोर समझ में नहीं आत हे। ओ बात ला छोड़, ए पहिली बता, हमर इहाँ बाबूजी ल देखे हस का? बाबूजी? हाँ। हाँ। बाबूजी तो हरिद्वार चल दिस पूजा। का? हरिद्वार चल दिस? अउ मोला बताइस तक नहीं कि हरिद्वार जात हों कहिके। अब तोला कइसे बतातिस पूजा? ते तो कॉलेज गे रहेस ना? हाँ। तोला आवत ले देरी हो जाही ना? बाबूजी हरिद्वार चल दिस पूजा। अउ सुन किशन, अउ तोला अतना पसीना छूटत काबर हे? अब दिन भर मेहनत मजदूरी काम करत रथों पूजा, हाँ। तो पसीना तो छूटबे करही ना। वो बात ला छोड़, ये बता, अउ बाबूजी जात जात कुछ बताइस का? अरे हाँ, हाँ, बाबूजी ह मोला बोल के गे हे ना पूजा कि बेटा किशन, जब मैं हरिद्वार ले वापस आहूँ ना बेटा, त हो सकथे मोला 3 महीना या 4 महीना के समय लग जाही बेटा। घर में पूजा एके झन रही, तेकर ले एक काम करबे बेटा, ते जाके पूजा संग बिहाव कर लेबे कहिके। तहाँ ले आके मैं आशीर्वाद दे दूहूँ कहे पूजा। चल ना पूजा, हमन दोनों झन बिहाव कर लेथन। ये ते का कहत हस? अउ ते होश में तो हस? पूजा, अरे मोर में अइसे का कमी हे, तेमे मोर साथ बिहाव नहीं करना चाहत हस ते हा? अच्छा खासा स्मार्ट तो हों मैं। वइसे बात नोहे किशन, ते तो जानते हस ना, मैं कोनो अउ लड़का से प्यार करथों। ये बात ल तोर मुंह से मैं पहिली सुन चुके हों पूजा। त का पूजा, तैं मोर संग बिहाव नहीं करस? हाँ किशन, मैं नहीं कर सकों। ठीक हे पूजा, मोर संग बिहाव नहीं करना चाहत हस ना, मत कर। अरे मत कर मोर संग बिहाव ते हा। बस ये वसीयत के कागजात में दस्तखत कर दे, तहां ले ते अपन रद्दा निकल जबे अउ मैं भी चुपचाप अपन रद्दा निकल जाहूं पूजा। ये में दस्तखत कर दे। देख किशन, ते घर के नौकर, अउ नौकर के हैसियत में रह, समझे ना? ए! मोला नौकर बोलने वाली, ते अपन गिरेवा पे झांक के देख। अरे कहां आथस, कहां जाथस, सब पता हे किशन ला। देख पूजा, मैं तोला प्यार से बोलत हों, ये वसीयत के कागजात में चुपचाप दस्तखत कर दे पूजा, नहीं तो अंजाम बहुत बुरा हो जाही। का? ते मोला धमकी देवत हस? अगर हरिद्वार से बाबूजी साथ आही ना, तो सारी सच्चाई ला बताहूं। ओतना टाइम ते कहां रहिबे, तेला पहिली ते सोच समझ। पूजा, मोर एड़ी के रिस ला तरवा में मत चघा, नहीं तो कोनो मोर दिमाग फिर गे ना, तो फिर मैं तोला कहीं के नहीं छोड़हूं। जा, जा किशन, ते कुछ भी कर ले, लेकिन कागजात में दस्तखत नहीं करों, नहीं करों, नहीं करों। ए! ते अइसे में नहीं मानस, अइसे में नहीं मानस ना ते हा। ये ते का करत हस किशन? मोला छोड़ दे। दस्तखत तो तोला करवा के रहूं पूजा, चाहे सोझ में कर या टेड़गा में कर। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। आजा, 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 आजा। तुमसे है कितना प्यार हम तो कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार हम तो कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ सजना आ रे, आ रे, तुझे तेरा प्यार पुकारे, आ रे, आ, ओ मितवा आ रे, आ रे, तुझे तेरा प्यार पुकारे, आ रे, आ, ओ मितवा आ रे, आ रे, तुझे तेरा प्यार पुकारे, आ रे, आ, ओ मितवा आ रे, आ रे, तुझे तेरा प्यार पुकारे, आ रे, आ। एक! पूजा और मोर बीच में आने वाला तैं कोन होथस रे? पूजा और मोर बीच में कोनो आए, ये किशन पुजारी ला कतई मंजूर नहीं हे। अरे बेईमान आदमी, अरे अइसे पढ़े लिखे दिखत हस, लेकिन जरा भी समझ नहीं हे का? अरे एक बेबस लड़की पर अइसे कोनो अत्याचार करथे का? अउ तैं मोला पूछथस, मोला? अरे अजय नाम हे मोर, हम दूनों एक दूसरे से प्यार करथन अउ बहुत जल्द शादी भी करबो। अच्छा बेटा, त तिही हरस पूजा के प्रेमी? हाँ, मैं हरंव पूजा के प्रेमी। देख अजय, तोर मोर बीच में कोई दुश्मनी नहीं हे। ते पूजा और मोर बीच से निकल जा बेटा, नहीं तो अंजाम बहुत बुरा हो जाही। मोला अंजाम के कोई फिकर नहीं हे, सुने ना। अरे मोला अंजाम के कोई फिकर नहीं हे। अउ खबरदार, जो मोर सामने ऊंचा आवाज में बात करबे ते। अरे तोर जइसे शहर में बहुत गुंडा देखे हों, बहुत गुंडा रहिथे, जो दो दो पैसा में ना का नी का हरकत करथे, सब पता हे मोला। जो सिर्फ गरजना जानथे, बरसना नहीं जाने। सुने का? ये किशन पुजारी, ये किशन पुजारी। जो गरजना भी जानथे अउ बरसना भी जानथे। जे दिन ए किशन पुजारी बरस गे ना बेटा, ते दिन धारे धार बोहा जबे तेहा। अरे लड़की साथ में हे ना बेटा, तेकर सेती बहुत उचकत हस तेहा। उचक ले, उचक ले, जतना उचकना हे उचक ले। जे दिन अकेला में मिलेस ना रे, वो दिन तोला बताहूं कि ए किशन पुजारी का चीज हे तेला। यार अकेला के का इंतजार करथस? अकेला के का इंतजार करथस? जो भी करना हे अभी करना। कायर कहीं के। का बोले रे? का बोले ते? अरे तोला सुनाई नहीं दिस का? बहरा हस ते, हाँ? सुनाई नहीं दिस तोला? मजा आही रे, मजा आही तोर से लड़के। बहुत दिन के बाद ए किशन पुजारी ला कोई टक्कर के आदमी मिले हे। तोला पता हे रे, किशन पुजारी के जिंदगी के एक ठन उसूल हे, जब कोई लड़का के साथ कोई लड़की रथे ना, तो किशन पुजारी ओ लड़का ऊपर कभू हाथ नहीं उठाए। काबर जानथस ते हा? काबर कि एमे लड़का के बेइज्जती होए के सवाल रथे रे। तोला पता हे, ये गांव के महतारी मन के पिलवा मन जब नहीं सुते त ओमन का कहिथे जानथस? सुत जा बेटा, नहीं ते किशन पुजारी आ जाही। अरे तोला भी पता नहीं रे, सुन ले ते हा, सुन ले। अरे अजय नाम हे मोर, आज तक कभू हारना नहीं सीखे हों, हमेशा जीतना सीखे हों, सुने ना। अरे पूजा के ढाल बन के खड़े हों मैं हा, का करबे ना देखत हों मैं हा। अरे एला तो हाथ लगा के देखा, कायर कहीं के। वाह, भारी मया पलपलावत हे। ते तो दुनिया के कोई भी कोना में जाके छिप जा पूजा, ये किशन पुजारी तोला ढूंढ निकालही। अउ ये वसीयत के कागजात में तोर से दस्तखत करा के रहूं मैं हा। चाहे जमीन में छिप जा या आसमान में निकल जा, ये किशन पुजारी तोला कहीं ना कहीं से ढूंढ निकालही। अउ अजय, ते तो मोला मत भूलबे रे, काबर जे दिन तोर मोर मुलाकात होइस ना बेटा, वो दिन समझ लेबे, वो दिन तोर जिंदगी के आखिरी दिन रही। पूजा, ये पूजा। हाँ। बाबूजी कहाँ हे पूजा? अजय। हाँ? बाबूजी हरिद्वार चल दिस। का? बाबूजी हरिद्वार चल दिस? अउ तोला घर में ऐसे अकेले छोड़ दे हे? पूजा, बाबूजी हरिद्वार चल दिस, तोला घर में ऐसे अकेले छोड़ दे हे, लेकिन मैं तोला घर में अकेले नहीं छोड़ सकों। काबर? ओ बेईमान आदमी के कोनो भरोसा नहीं हे पूजा। तोला घर में अकेली पाके, अरे पता नहीं का नी का हरकत कर लिही। तेकर ले ऐसे करतेन का पूजा? हाँ। सुनत हस का? पास में भोलेनाथ के मंदिर हे, चल पूजा, हम दोनों वहां जाथन अउ भगवान भोलेनाथ ला साक्षी मान के ना हम दोनों शादी कर लेथन पूजा। ठीक कहत हस अजय। ठीक कहत हों ना? हाँ। पूजा, शादी करे के बाद ये शहर में नहीं रहन, हम दोनों हमर गांव जाबो, बाकी के जिंदगी ला गांव में बिताबो। जैसे बाबूजी हरिद्वार से वापस आ जाही ना, हमन तत्काल शहर आ जाबो पूजा। ठीक हे। ठीक हे ना? हाँ। चल पूजा, चल। लाल सिंदूर भरहूं ये रानी वो तोर मांग मा। लाल सिंदूर भरहूं।